सद्गुरुनाथ महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। ओम नमो सेवा भारत। ओम नमो सेवा आदिमाया शक्ती। हाव। तार नामेर तुकारी मारो छू एर सारू। बरोबर। की जो ई मार फुटी टुटी नाव छे। हाव। एन परली तणी लगाय, परली तणी ने। लगाय। ए हगे मारू ओ। वा भाई वा, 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 वा। हा। ए हगे मारू ओ सुने वाला। बोल, बोल। बुद्धि दे भजन गायन रे। गणेरो गणनायका। वा, वा। तारे कन बुद्धिरो भंडार छे। शाबास। कोनी के? हाव। करताणी तोन भजने बलारे छा की, हा। तू जेताणी हमेन बुद्धिर सहकार्य करेस नी, हा। ओताणी हमार गाडी आंग चालेवाळ छेनी, चालेवाळ। ए हगे मारू मारे याडी बापेला। बोला। हा। ए हगे मारू मारे याडी बापेला। बोल, बोल। मन देव रे। करताणी, हा। आपण याडी बापेन सुद्धा वंदन किदे केर सारू, हाव। की याडी बापेरो कोटी कोटी उपकार आपणे छे। वा रे वा। कोनी के? हाव। ओर उपकार फेडेती पिट्याळो छेनी। शाबास। पण फेडेरो प्रयत्न करणू लागत, प्रयत्न करणू लागे। करताणी प्यारे सज्जनो, की याडी बापेर उपकार छे करताणी। हा। हमार रोहिणी किराणा स्टोर्स रामगाव हरू। बरोबर। एरे सामुते 101 रुपयारो बहुमान मळो। वा, वा, वा। ओन धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात, चालू कार्यक्रम सुरुवात। ओम नमो सेवा। याडी बापेर उपकार छे। हा। कोनी के? हा। पण जना आपणे याडी बाप काम करता रच, वा। जना दी बळद तरी चरायला लावच, जेताणीच आपण ओनूर कीव कराचा, शाबास। आणि नंतर पुढे पण आपण ओनूर वेला कराचा, वेला। पण प्यारे सज्जनो, जर आपण याडी बापेर वेला किदे, हा। तो आपण औलाद आपण वेला करे बिगर रेवाळ छेनी। कोनी के? ई नक्की हरदम रखाणो, हरदम आई। रखाडे। करताणी भजन करच। हा। एक वाडी मुंडो मत करा रे मन जाय। बोल रा। ए जातो रे करा याडी बापेना। आहा। जणा, नऊ जण तोन पेटेम वगाई। वगाई, वगाई। पेटेम रगडताणी काम धंदो किदी। हा। पण तोन धक्को कोनी लागे दिनी, धक्को कोनी लागे। करताणी हो, तू जना लघवी कर दिनो बाजे पर, जना याडी तोन भिने जागे कोनी सुखे सोय दिनी। हाव। ओरे पेटेप लेताणी सुती। बरोबर। आवडा मोटो तारे सारू कष्ट भोगताणी तोन ए समाजेरे माई नानक्याती मोटो किदी, नानक्याती मोटो। ए नाडीरो तोन पूत पराई। ए नानक्याती भिया तोन मोटो बणाई। ए तार तारू जाय नाच जाई रे। याडी ओरे दैन जिजाताणी। हा। ओर नऊ नाडीरो तोन दूध पराताणी ज्ञान जवानी समाजेरे माई करन वताई। शाबास। कोनी के? हाव नी। करताणी आपण स्टेजे प आताणी भजन बोल रे छा। हाव। कारण की पुरो शक्ती आपण याडीर छ आणि ज्ञान बी आपण याडीरो छ। बरोबर। करताणी स्टेजे प आताणी आपण ज्ञान देरे छा, ज्ञान। ए बाप तारे सारू कीदो कमाई। हा। ए आखीरे माई तोन याडी समाई। बोल ना। अब का तोन कटाळो रे। याडी तोन पेटे वगाताणी 9 महिना नऊ नाडीरो दूध सुद्धा पराई। बरोबर। नानक्याती मोटो किदी, जान जवान बणाई। हाव। पण बाप तारे सारू कबाड कष्टा करताणी खूप मोठ कमाई किदो। वा, वा। गामेरे माई एक बंगला बांध नाको। हाव। कोनी के? हाव। मार बेटा बोडी राज करिये करताणी, हाव, तारे सारू कष्ट करताणी तोन श्रीमंत बणाय, श्रीमंत बणाय। ए ज्ञानदास कवि केरो भजनेरे माई। बोल, बोल। हा ना। ए देवाचा मागे याडी मागे रे माई। हा। ए मागे माई जन्नत मारी रे। ओ याडी सारू तिन्ही देव सुद्धा त्रसगे, पण याडी कोनी मळी, कोनी का? हाव। करताणी साधू संत केरे छ। हाव। तिन्ही जगाचा स्वामी, आईविन भिकारी, आईविन भिकारी। याडी बाप तिन्ही देवतान कोनी मळे, फक्त आपण मानव जन्म व्हायचा करताणी आपण याडी बाप मळे छ आणि याडी बापेरो आपणेन संस्कार छ। हा। एकदा जर याडी बाप चले गे, तो ए जगेरे माई आपणो कोई छेनी, कोई छेनी। ए जगेरे माई आपणो याडी बापे शिवाय कोई छे करताणी। हाव। हमारो हरिभक्त परायण उत्तमरावजी महाराज, हाव। राणा रामगाव हरू, हा, एरे सामुते 101 रुपया हमारे मंडळीन मळो। हाव। धन्यवाद। करताणी आगेरे भजने सुरुवात। हा। सुरुवात। करे। ए कोई छेनी तारो जागे मारे पराणिया। ए तारो लगाए गले मारे। ए कोई छेनी तारो जागे मारे पराणिया। एकलेन जाणो छ। हाव। कोनी के? हाव। ए मानव जन्मेरे माई आपणो कोई छेनी। हा। फक्त माझा माझा केला सर्व वाया गेला। बरोबर। मारो मारो करतानी आपण पूर्ण जीवनेर हाणी करनाकाचा, जीवन गमानाकाचा। वा, वा। कोनी के? हाव। आपणे सोबते माई कोई आयवाळ छे, कोई आयवाळ। ए केर छ रे बेटा, केर छ रे बोरी। अरे भाई वा। ए केर छ रे दियाजी घेरन मारी। बोल रा। ए सोबते माई गुंडे घोडी रे मन। अरे भाई। केर छ रे भिया बेटान बोडी। हाव। केर छ रे ई घरेन माडी। हाव। कोनी का? हाव। सोबत आयनी तार फुटकोडी। हाव। कोनी का? बरोबर। सोतार नार जरी विये तरी आपण जर स्वर्गवास वेगे तो दरवाजेर बार आयनी ओतच दरवाजे होड्या अंगावर कुकू कुकू मोळ नाकच। शाबास। आणि ओतेती वाट लगा दच, सोबत कोई आयनी कोई। आई। ए भारी आचो जलम माळो छ तोन। बोल ना। ए काम कर दिया चालो मरण। हा। ए कोई आयनी तारे लार रे पराणिया। कोनी के? हा। भारी आचो एक सुंदर असो मनक्यारो जन्म तोन मळो छ। कोनी के? करतानी या जन्मेरो सोनो कर, हा। आचो काम कर आणि लारा उरण चलो जो उरण। ए चरणदास केरो चलो गोर बाई। बोल रा। हा। ए एकलो एक ये दुनिया रे माई। हा, हा। ए छोडतानी एकलेन जाओ रे। करतानी हो, एकलेन आणो छ, एकलेन जाणो छ। बरोबर। से आतच मेल जाणो छ। हाव। करतानी ए भजने पर हमारो रामराव जाधव, हा। पान सेंटर, वा। एरे सामुते 101 रुपया बहुमान मळो। धन्यवाद। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात। बरोबर। चालू कार्यक्रमेन सुरुवात। बरं, प्यारे सज्जनो, आपणेन जो याडी बाप आपणे सारू कमान मेलगे, कोनी के, जो आपणेनी भजन बोलेरो छंद लागो, अन जास्त भजन बोलेन कळेन लगो करतानी आपणेन अभिमान आवगो, अभिमान। आवगो। पण अभिमानेती कतराक राजा सरीको रावण सुद्धा मट्टी मलगो, तो आपण ई तीन पिसार आपण फाट झुपडी टिगेवाळ छेनी, टिगेवाळ। छेनी। करतानी भजन कसो। हा। मत कर रे अभिमान आतेती। कोण ये मल जाय। मत कर रे अभिमान आतेती। हा। राजा रावण अभिमानी किदो। हाव। और कतरी संपत्ती रखच, कतरा घर सोनेर रखच। हाव। आणि कतरी कोण अस्तुरी रखच, कतराक बाल बच्चे आणि कतराक नात्या पोत। कोनी का? छेनी, हाव। आकार छेनी। हाव। अन आपण तो एकच छोरा, एकच छोरी, एकच याडी, एकच बाप छ। हाव। अन तरी आपण दूर दूर करते हिंडा छा। बरोबर। तो आपण दूर दूर चालेवाळ छेई, चालेवाळ। ए कई का चलेगे धरती परेती। वा भाई वा वा। ए साधु संत बाई वेगी सती। बोल बोल। ये में काने होटो मांगी पाती तो ना ये वाले। अरे भाई। ये कई का चलेगे धरती परेती। ये साधु संत बाई वेगी सती। बोल बोल। ये में काने ती होटो मांगी पाती तो ना ये वाले ना। अरे भाई। ए धरती परेती कतराक बलवान लोक चलेगे। हाव रे। कतराक अभिमानी वाळे धरती पर मिटन चलेगे। हाव, हाव। कोनी के? हाव। सेन मरण छ, गरीबी मरेवाळो छ, श्रीमंतई मरेवाळो छ। वा, वा। पण एवढा भला सोने सरीको देह मळो छ। हाव। एरो सोनो करतानी सेती आचो बोलन जाव, आचो बोलन। जय। ए दास चरण केरो भजन ती। वा भाई वा वा। आनंद। ए तिन्ही देवेन बळबळाई सती। बोल बा। अजली दीपाती करे दी दोना। अरे भाई। बोल, बोल। अरे भाई। करतानी ए समाजेन जगद्गुरु सेवादास माऊली। हावनी। असे संत वेन चलेगे। हा। जनाती आपणेन कूं वागेरो कळो। बरोबर। कोनी क? हावनी। नायके सरीको वसंता वेन चलोगो। हा, हा। कोनी क? नितांग आपणेन लभाने केते ते। हावनी। कोनी क? हा। उचेती पाणी आपणे हाते प नाकते ते। हाव। जना वसंतराव नायके सरीको नेता ए समाजेरे माई आयो। हाव। जना लबाडीरो सेन नायक केन लगे, नायक बणान चलोगो, नायक बणान। चलो। करतानी होतो, नायके सरीको नेता डबल मळेनी। कदाचित प्रयत्न चालू छ संजय भाऊ राठोडे की वसंतराव नायकेर पायरी पर पायरी चढतो जावी करतानी। कदाचित संजय भाऊ राठोड चढ सकच। तारे सरीको, तारे सरीको नायक मळेनी। तारे सरीको नायक मळेनी। गोरमाटीरे माई लायो कुळ कायदो। हावनी। गोरमाटीरो जना किदो फायदो। फायदो, बरोबर। जना गोरमाटी। हा, हा। जरसे गरिबी माईती श्रीमंतेम निकळे, श्रीमंते माई निकळे। ए महाराष्ट्रेरे माई भोगो 4 वरस। अरे। ए जना गोरमाटीन फुटी भिया पग। जना गोरमाटीन फुटी भिया पग। असो पुता, असो नेता पुन्हा मळेनी। महाराष्ट्रेरो राजा भोगो 4 वरस। बोल ना। ए जना गोरमाटीन फुटी भिया पग। असो नेता पुन्हा मळेनी। महाराष्ट्र राज्यरो 11 वरस मुख्यमंत्री भोगो। वा, वा। ठीक है? हाव। अन जना गोरमाटीन मदत किदो। देखो। जना गोरमाटीर पग फुटी पग। फुटी। भोगो काई? करताणी हो। हाव तो करू तो। काही मत। ए विदेशेम जान भिया लायो उचार। अरे भाई। ए तळमळ किदो राजेरे सार। तळमळ किदो राजेरे सार। तळमळ किदो राजेरे सार। ओरे सरीको, ओरे सरीको नेता मळेनी। सरीको नेता मळेनी। ओ दास चरण जाव नायकेरी वाणी। ए वसंतार चढो गोरमाटीरी बाणी। वसंतार चढो गोरमाटीरी बाणी। वसंतार चढो गोरमाटीरी बाणी। ओरो उपकार, ओरो उपकार केनी फिटेनी। असो नेता डबल पुन्हा मळेनी करताणी हमार आतेर सरपंच शो वैशालीबाई राजू जाधव एरे सामुते 101 रुपयार बहुमान मळो, धन्यवाद। आणि मारे मंडळीन साथ देवाळ म बोलेवाळो चरण महाराज, रामगाव हरू, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ। आणि मन साथ करेवाळ सोनू जाधव आणि विजू पवार, थाळी वजायवाळो शेषराव राठोड आणि नंगारा वजायवाळो हमारो अरविंद राठोड आणि नाल वजायवाळो हमारो सुदाम चव्हाण, राहणार उमरी। ई हमारो मंडळ छ। आणि मोबाईल नंबर छ 7666549410। असो रामगाव हरू, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ। असो हमारो ई संच छ।